भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्याननम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं नमस्ते विष्णवे देवाय नमो नारायणाय च नमः पद्मनाभाय नमः कमलनयनाय च नमः शङ्खाय चक्राय गदायै पद्मधारिणे नमः पीताम्बरधराय नमः कौस्तुभधारिणे वासुदेवाय देवाय श्रीधराय महात्मने त्रैलोक्यनाथरूपाय विष्णवे परमात्मने अवतार वरिष्ठाय धर्मसंस्थापनाय च रक्षकाय च भक्तानां दुष्टसंहारकारिणे नमो भक्तप्रियाय यैव नमो दीनदयालवे नमो विश्वेश्वराय एव नमो नित्यशुभाय च ईशा विष्णुस्तुतिपुण्या सर्वपापप्रणाशिनी भुक्तिमुक्तिप्रदायिता भक्तिभावसमन्विता शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्याननम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं नमस्ते विष्णवे देवाय नमो नारायणाय च नमः पद्मनाभाय नमः कमलनयनाय च नमः शङ्खाय चक्राय गदायै पद्मधारिणे नमः पीताम्बरधराय नमः कौस्तुभधारिणे वासुदेवाय देवाय श्रीधराय महात्मने त्रैलोक्यनाथरूपाय विष्णवे परमात्मने अवतार वरिष्ठाय धर्मसंस्थापनाय च रक्षकाय च भक्तानां दुष्टसंहारकारिणे नमो भक्तप्रियाय यैव नमो दीनदयालवे नमो विश्वेश्वराय एव नमो नित्यशुभाय च ईशा विष्णुस्तुतिपुण्या सर्वपापप्रणाशिनी भुक्तिमुक्तिप्रदायिता भक्तिभावसमन्विता
सदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्याननम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् नमस्ते विष्णवे देवाय नमो नारायणाय च नमः पद्मनाभाय नमः कमलनयनाय च नमः शङ्खाय चक्राय गदायै पद्मधारिणे नमः पीताम्बरधराय नमः कौस्तुभधारिणे वासुदेवाय देवाय श्रीधराय महात्मने त्रैलोक्यनाथरूपाय विष्णवे परमात्मने अवतार वरिष्ठाय धर्मसंस्थापनाय च रक्षकाय च भक्तानां दुष्टसंहारकारिणे नमो भक्तप्रियाय एव नमो दीनदयालवे नमो विश्वेश्वराय एव नमो नित्यशुभाय च एषा विष्णुस्तुतिपुण्या सर्वपापप्रणाशिनी भुक्तिमुक्तिप्रदायिता भक्तिभावसमन्विता शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्याननम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् नमस्ते विष्णवे देवाय नमो नारायणाय च नमः पद्मनाभाय नमः कमलनयनाय च नमः शङ्खाय चक्राय गदायै पद्मधारिणे नमः पीताम्बरधराय नमः कौस्तुभधारिणे वासुदेवाय देवाय श्रीधराय महात्मने त्रैलोक्यनाथरूपाय विष्णवे परमात्मने अवतार वरिष्ठाय धर्मसंस्थापनाय च रक्षकाय च भक्तानां दुष्टसंहारकारिणे नमो भक्तप्रियाय एव नमो दीनदयालवे नमो विश्वेश्वराय एव नमो नित्यशुभाय च एषा विष्णुस्तुतिपुण्या सर्वपापप्रणाशिनी भुक्तिमुक्तिप्रदायिता भक्तिभावसमन्विता भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम्
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्याननम्यम् वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् नमस्ते विष्णवे देवाय नमो नारायणाय च नमः पद्मनाभाय नमः कमलनयनाय च नमः शङ्खाय चक्राय गदायै पद्मधारिणे नमः पीताम्बरधराय नमः कौस्तुभधारिणे वासुदेवाय देवाय श्रीधराय महात्मने त्रैलोक्यनाथरूपाय विष्णवे परमात्मने अवतार वरिष्ठाय धर्मसंस्थापनाय च रक्षकाय च भक्तानां दुष्टसंहारकारिणे नमो भक्तप्रियाय एव नमो दीनदयालवे नमो विश्वेश्वराय एव नमो नित्यशुभाय च एषा विष्णुस्तुतिपुण्या सर्वपापप्रणाशिनी भुक्तिमुक्तिप्रदायिता भक्तिभावसमन्विता जगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्याननम्यम् वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् नमस्ते विष्णवे देवाय नमो नारायणाय च नमः पद्मनाभाय नमः कमलनयनाय च नमः शङ्खाय चक्राय गदायै पद्मधारिणे नमः पीताम्बरधराय नमः कौस्तुभधारिणे वासुदेवाय देवाय श्रीधराय महात्मने त्रैलोक्यनाथरूपाय विष्णवे परमात्मने अवतार वरिष्ठाय धर्मसंस्थापनाय च रक्षकाय च भक्तानां दुष्टसंहारकारिणे नमो भक्तप्रियाय एव नमो दीनदयालवे नमो विश्वेश्वराय एव नमो नित्यशुभाय च एषा विष्णुस्तुतिपुण्या सर्वपापप्रणाशिनी भुक्तिमुक्तिप्रदायिता भक्तिभावसमन्विता जगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं
सर्वलोकैकनाथम् नमस्ते विष्णवे देवाय नमो नारायणाय च नमः पद्मनाभाय नमः कमलनयनाय च नमः शङ्खाय चक्राय गदायै पद्मधारिणे नमः पीताम्बरधराय नमः कौस्तुभधारिणे वासुदेवाय देवाय श्रीधराय महात्मने त्रैलोक्यनाथ रूपाय विष्णवे परमात्मने अवतार वरिष्ठाय धर्म संस्थापनाय च रक्षकाय च भक्तानां दुष्टसंहारकारिणे नमो भक्तप्रियाय एव नमो दीनदयालवे नमो विश्वेश्वराय एव नमो नित्यशुभाय च एषा विष्णुस्तुतिपुण्या सर्वपापप्रणाशिनी भुक्तिमुक्तिप्रदायिता भक्तिभावसमन्विता जगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्याननम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् नमस्ते विष्णवे देवाय नमो नारायणाय च नमः पद्मनाभाय नमः कमलनयनाय च नमः शङ्खाय चक्राय गदायै पद्मधारिणे नमः पीताम्बरधराय नमः कौस्तुभधारिणे वासुदेवाय देवाय श्रीधराय महात्मने त्रैलोक्यनाथ रूपाय विष्णवे परमात्मने अवतार वरिष्ठाय धर्म संस्थापनाय च रक्षकाय च भक्तानां दुष्टसंहारकारिणे नमो भक्तप्रियाय एव नमो दीनदयालवे नमो विश्वेश्वराय एव नमो नित्यशुभाय च एषा विष्णुस्तुतिपुण्या सर्वपापप्रणाशिनी भुक्तिमुक्तिप्रदायिता भक्तिभावसमन्विता जगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्याननम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् नमस्ते विष्णवे देवाय नमो नारायणाय च नमः पद्मनाभाय नमः कमलनयनाय च
नमः शङ्खाय चक्राय गदायै पद्मधारिणे नमः पीताम्बरधराय नमः कौस्तुभधारिणे वासुदेवाय देवाय श्रीधराय महात्मने त्रैलोक्यनाथ रूपाय विष्णवे परमात्मने अवतार वरिष्ठाय धर्म संस्थापनाय च रक्षकाय च भक्तानां दुष्टसंहारकारिणे नमो भक्तप्रियाय नमो दीनदयालवे नमो विश्वेश्वराय नमो नित्यशुभाय च एषा विष्णुस्तुतिपुण्या सर्वपापप्रणाशिनी भुक्तिमुक्तिप्रदायिता भक्तिभावसमन्विता भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्याननम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् नमस्ते विष्णवे देवाय नमो नारायणाय च नमः पद्मनाभाय नमः कमलनयनाय च नमः शङ्खाय चक्राय गदायै पद्मधारिणे नमः पीताम्बरधराय नमः कौस्तुभधारिणे वासुदेवाय देवाय श्रीधराय महात्मने त्रैलोक्यनाथ रूपाय विष्णवे परमात्मने अवतार वरिष्ठाय धर्म संस्थापनाय च रक्षकाय च भक्तानां दुष्टसंहारकारिणे नमो भक्तप्रियाय नमो दीनदयालवे नमो विश्वेश्वराय नमो नित्यशुभाय च एषा विष्णुस्तुतिपुण्या सर्वपापप्रणाशिनी भुक्तिमुक्तिप्रदायिता भक्तिभावसमन्विता भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्याननम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् नमस्ते विष्णवे देवाय नमो नारायणाय च नमः पद्मनाभाय नमः कमलनयनाय च
नमः शङ्खाय चक्राय गदायै पद्मधारिणे नमः पीताम्बरधराय नमः कौस्तुभधारिणे वासुदेवाय देवाय श्रीधराय महात्मने त्रैलोक्यनाथ रूपाय विष्णवे परमात्मने अवतार वरिष्ठाय धर्म संस्थापनाय च रक्षकाय च भक्तानां दुष्टसंहारकारिणे नमो भक्तप्रियाय नमो दीनदयालवे नमो विश्वेश्वराय नमो नित्यशुभाय च एषा विष्णुस्तुतिपुण्या सर्वपापप्रणाशिनी मुक्तिप्रदायिता भक्तिभावसमन्विता भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्याननम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् नमस्ते विष्णवे देवाय नमो नारायणाय च नमः पद्मनाभाय नमः कमलनयनाय च नमः शङ्खाय चक्राय गदायै पद्मधारिणे नमः पीताम्बरधराय नमः कौस्तुभधारिणे वासुदेवाय देवाय श्रीधराय महात्मने त्रैलोक्यनाथ रूपाय विष्णवे परमात्मने अवतार वरिष्ठाय धर्म संस्थापनाय च रक्षकाय च भक्तानां दुष्टसंहारकारिणे नमो भक्तप्रियाय नमो दीनदयालवे नमो विश्वेश्वराय नमो नित्यशुभाय च एषा विष्णुस्तुतिपुण्या सर्वपापप्रणाशिनी मुक्तिप्रदायिता भक्तिभावसमन्विता शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वभारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् नमस्ते विष्णवे देवाय नमो नारायणाय च नमः पद्मनाभाय नमः कमलनयनाय च नमः शङ्खाय चक्राय गदाय पद्मधारिणे नमः पीताम्बरधराय नमः
संस्थापनाय च रक्षकाय च भक्तानां दुष्टसंहारकारिणे नमो भक्तप्रियाय नमो दीनदयालवे नमो विश्वेश्वराय नमो नित्यशुभाय च एषा विष्णुस्तुति पुण्या सर्वपापप्रणाशिनी भुक्तिमुक्तिप्रदा भक्तिभावसंविता शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिरर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं नमस्ते विष्णवे देवाय नमो नारायणाय च नमः पद्मनाभाय नमः कमलनयनाय च नमः शङ्खाय चक्राय गदाय पद्मधारिणे नमः पीताम्बरधराय नमः कौस्तुभधारिणे वासुदेवाय देवाय श्रीधराय महात्मने त्रैलोक्यनाथरूपाय विष्णवे परमात्मने अवतारवरिष्ठाय धर्मसंस्थापनाय च रक्षकाय च भक्तानां दुष्टसंहारकारिणे नमो भक्तप्रियाय नमो धीरदयालवे नमो विश्वेश्वराय नमो नित्यशुभाय च एषा विष्णुस्तुति पुण्या सर्वपापप्रणाशिनी भुक्तिमुक्तिप्रदा भक्तिभावसंविता शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिरिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं नमस्ते विष्णवे देवाय नमो नारायणाय च नमः पद्मनाभाय नमः कमलनयनाय च नमः शङ्खाय चक्राय गदाय पद्मधारिणे नमः पीताम्बरधराय नमः कौस्तुभधारिणे वासुदेवाय देवाय श्रीधराय महात्मने त्रैलोक्यनाथरूपाय विष्णवे परमात्मने अवतारवरिष्ठाय धर्मसंस्थापनाय च रक्षकाय च भक्तानां दुष्टसंहारकारिणे नमो भक्तप्रियाय नमो दीनदयालवे नमो विश्वेश्वराय नमो नित्यशुभाय च एषा विष्णुस्तुति पुण्या सर्वपापप्रणाशिनी भुक्तिमुक्तिप्रदा भक्तिभावसंविता शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं नमस्ते विष्णवे देवाय नमो नारायणाय च नमः पद्मनाभाय नमः कमलनयनाय च नमः शङ्खाय चक्राय गदाय पद्मधारिणे नमः पीताम्बरधराय नमः कौस्तुभ
संस्थापनाय च रक्षकाय च भक्तानां दुष्टसंहारकारिणे नमो भक्तप्रियाय नमो दीनदयालवे नमो विश्वेश्वराय नमो नित्यशुभाय च एषा विष्णुस्तुति पुण्या सर्वपापप्रणाशिनी शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं नमस्ते विष्णवे देवाय नमो नारायणाय च नमस्ते पद्मनाभाय नमः शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं नमस्ते विष्णवे देवाय नमो नारायणाय च नमः पद्मनाभाय नमः कमलनयनाय च नमः शङ्खाय चक्राय गदायै पद्मधारिणे नमः पीताम्बरधराय नमः कौस्तुभधारिणे वासुदेवाय देवाय श्रीधराय महात्मने त्रैलोक्यनाथरूपाय विष्णवे परमात्मने अवतार वरिष्ठाय धर्मसंस्थापनाय च रक्षकाय च भक्तानां दुष्टसंहारकारिणे नमो भक्तप्रियाय नमो दीनदयालवे नमो विश्वेश्वराय नमो नित्यशुभाय च एषा विष्णुस्तुतिपुण्या सर्वपापप्रणाशिनी भुक्तिमुक्तिप्रदायिता भक्तिभावसमन्विता शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं नमस्ते विष्णवे देवाय नमो नारायणाय च नमः पद्मनाभाय नमः कमलनयनाय च नमः शङ्खाय चक्राय गदायै पद्मधारिणे नमः पीताम्बरधराय नमः कौस्तुभधारिणे वासुदेवाय देवाय श्रीधराय महात्मने त्रैलोक्यनाथरूपाय विष्णवे परमात्मने अवतार वरिष्ठाय धर्मसंस्थापनाय च रक्षकाय च भक्तानां दुष्टसंहारकारिणे नमो भक्तप्रियाय नमो
पुण्या सर्वपापप्रणाशिनी भुक्तिमुक्तिप्रदायिता भक्तिभावसमन्विता शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् नमस्ते विष्णुवे देवाय नमो नारायणाय च नमः पद्मनाभाय नमः कमलनयनाय च नमः शङ्खाय चक्राय गदायै पद्मधारिणे नमः पीताम्बरधराय नमः कौस्तुभधारिणे वासुदेवाय देवाय श्रीधराय महात्मने त्रैलोक्यनाथरूपाय विष्णवे परमात्मने अवतारवरिष्ठाय धर्मसंस्थापनाय च रक्षकाय च भक्तानां दुष्टसंहारकारिणे नमो भक्तप्रियायै नमो दीनदयालवे नमो विश्वेश्वरायै नमो नित्यशुभाय च नित्यशुभाय च एषा विष्णुस्तुति पुण्या सर्वपापप्रणाशिनी भुक्तिमुक्तिप्रदा जलम् भक्तिभावसमन्विता विष्णवे देवाय नमो नारायणाय च नमः पद्मनाभाय नमः कमलनयनाय च नमः शङ्खाय चक्राय गदायै पद्मधारिणे नमः पीताम्बरधराय नमः कौस्तुभधारिणे नमः शङ्खाय चक्राय गदायै पद्मधारिणे नमः पीताम्बरधराय नमः कौस्तुभधारिणे वासुदेवाय देवाय श्रीधराय महात्मने त्रैलोक्यनाथरूपाय विष्णवे परमात्मने